जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये दई बेंदरा चाब दिस। ये दई कुकुर चाब दिस। जितना भी दर्शक आप मन देखत हो, तो मेहनत करत रहो। ये जतिक हे, ये हमर मेहनत के ही फल हे भाई। आज यूट्यूब में इतना नाम कमाए के बाद आज लीड आए हे, तो ये कहीं ना कहीं एकर पूरा मेहनत हे। तो मेहनत करहू तो आप जरूर सफल हो। तो बस ऐसे हे कि आप मेहनत करत रहो, फल एक दिन आप ला जरूर मिलही। तो जितना भी सीजी नरेश वाले दर्शक मन हे या अभी जो नया देखत हो, तो पूरा चैनल ला बढ़िया से सब्सक्राइब वब्सक्राइब, लाइक वाइक कर दे रहू, काबर कि बहुत जबरदस्त जबरदस्त चीज डालत रहिथे भैया अभी। हमला इंटरव्यू के बुलाइस, इंटरव्यू नो हे कहि दिस ना यार। हाँ। हमर साथ धोखा होगे। ले शुरू होगे मया के कहानी। ये सब के श्रेय जाथे आप सब्बो झन ला। बिल्कुल। बिल्कुल, आप सब्बो झन ला श्रेय जाथे। अउ ये फिल्म भी बनत हे, आपे मन बर बनत हे, तो आप मन के सपोर्ट नहीं रही तो बिल्कुल हमन ह काय कांदा बरी करबो। तो बिल्कुल देखे बर जाहू, मया दुहू, जैसने सब्बो हमर यूट्यूब जितना सोशल मीडिया प्लेटफॉर्म में देथो तैसने। एक झन तो लीड तो हवय अमलेश भाई ह, लेकिन दू झन ओखर दोस्त हे, तो दोस्त के ओखर अउ होही गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड कुछ? अभी तक तो नहीं मिले। सतीश सर कुछ व्यवस्था करे हे आप मन? व्यवस्था के शायद जानकारी अभी तक तो नहीं होए हमला। हाँ। ठीक है, और जो भी है अभी हमन कहीं बता भी नहीं सकत हन। होही तेनो सस्पेंस हे भैया। होही ना तो माँ कसम बिकट मजा आएगा। अनिल भाई। नहीं, अब भाई ला हीरोइन मिल गए तो हमन ला तो चाहिए भी नहीं। हमर मतलब भाई के खुशी में हमर खुशी है। और भाई ला इतना खूबसूरत मिल गए है हीरोइन है, तो भाई हमला अंदर की बात है कि बाहर बाहर बात है? ये कैमरा बर हरे। कैमरा बर हरे, लेकिन ठीक है, अब भाई के खुशी मतलब अब भाई से बढ़कर कुछ नहीं है। तो भाई के खुशी मतलब हमर खुशी। हाँ। छत्तीसगढ़ के एकमात्र ऐसे। नहीं, नहीं, तुमन मत बोलो, मैं बोला। तो कतेक दिन रहे के प्लान हे? पूरा सब लेके आए हे ना आप मन? हाँ, मैं सब लेके आया हूँ, बाकी व्यवस्था वगैरह आप मन कब मंगात हव। हाँ, अच्छा। अरे बाप रे। हाँ, त सब बने बने हो ना बेटा हो, त पाँव ला परो ना रे। पाँव परत हूँ फूफू। खुशी रहा बेटा, खुशी रहा। ये बात तो। आनी पर दी, पाँव पर दी ओए। सब्सक्राइब करो सट ले और घंटा ल दबा लो फट ले, ताकि आप मन ला मिले हम सब के वीडियो सबले पहली। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, ये नान नान लइका मन हमर संग में आए हे, मोर चैनल में आए हे और ये मन बोलथे कि मोला बहुत बोलत रहिस हे कि इंटरव्यू ले दे, इंटरव्यू ले दे करके। फिर भी मैं ह, चलो डुप्लीकेट हरय, अब अतेक ओरिजिनल तो नो है, फिर भी मैं कोशिश करेंव, काबर कि मैं कोई भी कलाकार ला छोटे बड़े ज़्यादा नहीं समझंव, सबके इंटरव्यू लेके कोशिश करथंव। तो ये मन ह सेम ओखरे कस दिखत रहिस हे, मैं आए रहेंव कसडोल म। और जैसे कि आप मन देख सकत हो, ह फूफू अनिल कस लगत हवय और ये ह सेम टू सेम अमलेश कस भी लगत हे। ये देख, वो, वाह, एक एक्टिंग भी करथे, मतलब भैरा काका के। अरे बाप, और एला तो देख सकत हो, एकदम नानचुक लइका। अभी निपोर दी ओए। ओ निपोर दी कहाथे, घनश्याम भैया कस लगत हे। मतलब ये डुप्लीकेट यार कमाल करथे मन, है ना? तो चल कोई बात नहीं, कम से कम अभी तो मोला मिल नहीं सके, अमलेश भैया मन हे, अनिल भाई नहीं मिल सके, काबर कि वो भी अभी कुरुक्षेत्र फिल्म करे हे और 1 मिलियन से ऊपर सब्सक्राइबर अमलेश भाई, तो वो भी मिलना मुश्किल है। प्रणव झा के फिल्म टीना टप्पर करत हे, तो हो सकथे प्रैक्टिस करत होही। और घनश्याम भाई तो का ही बताऊँ, वो कहाँ रहिथे पता नहीं चला है, तो वो इंटरव्यू तो देबे नहीं करे। टीना लोहा बेचथे, खरीदथे। हाँ, तो अब शुरू करथन, है ना? अभी इखरे मन से ले लेथन भैया। तो संगवारी हो, आप मन देखत हो सीजी नरेश, और जल्दी से अभी तक अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर दो, इंखर सेती, मोर सेती तो नहीं। लइका मन के बात ला मान लो गा। तो चलो, हमन ह डुप्लीकेट सबसे पहली घनश्याम मिर्जा से बात करथन। तो राम राम और जय जोहार संगवारी हो। सही है दुनो? हैं? ओ, सही है, मन सब सही है। सही है ना मन हा? आओ। बाकी हमर मन साथ नाम बता दो भैया, आपके कारण। मोर नाम हे घनश्याम मिर्जा, जेला आप मन जानथो छत्तीसगढ़िया नाम ले। तो संगवारी हो, कंफ्यूजन मत हो, सब झन ओरिजिनल हे, मैं टच करके देख चुके हूँ, ये देख, ये देख, ये देख, टच कर रहे हो। तो अमलेश भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है। और सबो के ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, प्रणाम हवे सबो झन ला। जम्मो दर्शक मोर सीजी नरेश के, मतलब सबो के ला प्रणाम और फिर से जय जोहार हवे। क्या बात। अनिल भाई, आप मन के भी बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद। जतिक जनता जनार्दन हमला देखत हे, सब झन ला राम राम, प्रणाम, जय जोहार। वो डायलॉग ला आप एक बार सुनाते हमन ला, जोन सबसे पहली वायरल हो रहिस हे गूगल वाले फूफू, वो वाला सुनिए। हाँ, त सब बने बने हो ना बेटा हो, त पाँव ला परो ना रे। पाँव परत हूँ फूफू। खुशी रहा बेटा, खुशी रहा। ये बात तो दोनों चीज यहाँ पे मिक्स हो गई। मोर जय जोहार छूट गे रहिस हे, तो सब जम्मो संगवारी मन ला जय जोहार, पाँव परत हूँ, आशीर्वाद देहू और चिरौंजी खा घलो के देहू। वो जो पंजाबी वाले कैरेक्टर है जो ना, अमा, आने पर दी, पाँव पर दी ओए। वाह, क्या बात, क्या बात। तो संगवारी हो, हमन ह संघराए हन एखर सेती, सब ला इंटरव्यू बर बुलाए हन एखर सेती, और कि ओखर फिल्म अभी शूट चलत हे कसडोल म, और जेन भाई मन ह अमलेश भाई एज ए लीड हवय और घनश्याम भाई, अनिल भाई ओखर दोस्त बने हवय, और एमन ह भारी खूब सारा मस्ती करथे, काबर कि उतलिंगा तो हवच, मन तो मस्ती नहीं करही त काय करही। तो बतावा, कैसन है ये फिल्म, का कुछ एमा देखे बर दर्शक ल मिली? सबले पहली, सबले रुक, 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 1 मिनट अउ रोकत हव। हाँ। सबले पहली तो आप मन तीनों झन ला बधाई हो कि आप मन के पहली ऐसे फिल्म है जेन ला एक साथ लीड करत हो बड़े बड़े यूट्यूबर, और अनिल भाई के तो दूसरा सेकंड फिल्म है, पर एज ए फिल्म में पूरा एकदम लीड दिखने वाला पहली फिल्म। तो सबसे पहली हमार सीजी नरेश परिवार के तरफ से बहुत बहुत बधाई। धन्यवाद सर। और सब ये देखइया मन के आशीर्वाद है, एकर मन के मया दुलार प्यार है, जेन आज मतलब एक छोटे से जगह से हमन ला यहाँ तक लेके आ गए हमन ला, कि अब एक फिल्म में हमन दिखने वाला है। क्या बात, क्या बात है। अमलेश भाई, का सबसे पहली बात तो मोर पास शब्द नहीं है। काबर मैं गांव में एकदम नॉर्मल से बंदर रहे हूँ, ओकर बाद टिकटॉक स्टार के इतना प्यार, इतना मया दुलार देव, त झन पूछ, अगाध मया दुलार देव। ओकर बाद मोला यूट्यूब में इतना पसंद करथो, मोर जितना कैरेक्टर है, मोर भैरा काका हो गया, या फिर जितना भी कैरेक्टर है, सब बोल पसंद करथो। और आप मन के आशीर्वाद और मया दुलार के बदौलत मैं हा आज फिल्म में बड़े पर्दा में आ गए हूँ। और सबसे बड़े, मतलब, बोलना चाहूँ मैं हा, मोर सौभाग्य हरे कि मैं हा सतीश सर के साथ में काम करत हूँ, जे हा छत्तीसगढ़ के एकमात्र ऐसे। नहीं, नहीं, तुमन मत बोलो, मैं बोलत हूँ। वो सब तो मोरे मुंह से ओ, जे कभू नहीं मरे, तो का कहते जे, जो अपन हाथ में रहते हो ना? अमर, अमर। नहीं, नहीं, अमर नहीं। हाँ। वो जो महाभारत में रहते ना? भीष्म पितामह। भीष्म पितामह। छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के भीष्म पितामह बोल सकते हो आप मन ह सतीश सर जी ला, जे ह इंडस्ट्री में एक ठो अलग ही तहलका, अलग ही लेवल के काम करथे। और मैं तो सपना भी नहीं सोच सकत रहेंव कि सतीश सर के साथ में मैं काम कर सकत हूँ और मोला आशीर्वाद दे सकते हैं। तो सबसे पहले तो मैं सतीश सर ला बहुत, बहुत ज़्यादा धन्यवाद करता हूँ, प्रमाण, सॉरी, प्रणाम करता हूँ। और का बोलते कि बहुत अच्छा फिल्म है। और सर, सबसे पहले अभी यहीं तक रखो, अभी सर तक के बोले ना, अभी तक। हाँ, चल ठीक। अच्छा, आप ह जब घर से निकले शूटिंग बर, तो भैरा काका के का रिएक्शन रहिस हे? भैरा काका का सोचत रहिस कि मोर भतीजा हा एज ए फिल्म लीड करत हे, ओकर का रिएक्शन रहिस हे? आपके पिताजी के का रिएक्शन रहिस हे? आपके माता जी का रिएक्शन रहिस हे? ओला थोड़ा थोड़ा बताहू। और सबसे ज़्यादा वो बिड़ू, बिड़ू कहाँ हे और बिड़ू काबर ओकर आपके संग म नहीं आइस, ओकर बारे में बताओ। बिल्कुल। मैं हा सबसे पहले तो मोर बाबूजी कैरेक्टर ला बताऊँ कि फिल्म आथे, छत्तीसगढ़ी फिल्म के, वहाँ कहाँ जात रही, घर वाला छोड़ के से कहते, तब नहीं गा, सतीश सर बहुत अच्छा अच्छा छैया भुइयां बनाए हे, झन भूला माँ बाप ला बनाए हे। अच्छा, वो तो हमन ओकर फैन आन से करके बताए, इस दोनों को दे दे डोकरा डाकरा, तो ले जात हों से, तो मैं भैरा काका ल बताए कोशिश करे हूँ, लेकिन अंते तंते कर कुरा के बहिर भांटा रेंग दिस वा। कुछ भी कर करके। तो अब बिड़ू भाई ला बताऊँ कि तो वो बोलिस कि छत्तीसगढ़ी फिल्म करत हूँ ऐसे करके, तो वो बोलिस कि अपन मुंबई में रहता रे बिड़ू, इधर तुम लोग क्या छत्तीसगढ़ी फिल्म बना रहे? अरे छत्तीसगढ़ी फिल्म हमन ऐसे लेवल के बनाथन, हमारे साथ में हवे सतीश सर और पूरा टीम मेंबर हवे जो धमाल और बड़े बड़े कमाल करथे। तो फिर झन समझ में हमन ला छत्तीसगढ़िया मन ला कम के बोले होता, ले ठीक है, ओके रे बाबा, जा रे बिड़ू, ऐसे करके रिएक्शन रहिस हे। और सब कोई के सपोर्ट के बदौलत मैं आए हूँ घर के मन में, अच्छा राजी है सब। तो भैरा काका के नहीं बताया? भैरा का बोलिस हे? अंटे पंटे तो नहीं सुनिस हे? अंटे सुनी तेकरे से तो कुछ नहीं बोल सकिस। अरे बाप रे। नहीं, फिर भी कुछ तो बोले होही वो, ऐसे तो नहीं, छोड़े नहीं सका। चड्डी में लालटी पट्टी कर देते हो। जा निपोरा, मोर कान मत खोजा कह दिस। तो संगवारी हो, ऐसे ऐसे पूरा अमलेश भाई के यहाँ घर में ये सब कांड होए हे। अनिल भैया, आपके घर में का होइस हे? फूफू हा का बोलिस हे कि जा भतीजा ते हा बढ़िया से रोल करबे, का करबे, का बताइस हे कुछ? तो पहली बताएंव कि मैं सतीश सर के साथ, सतीश सर मोला साइन करे फिल्म बा। हाँ। कहाँ रे ठगथस रे मोला तेहा, कहीं सतीश सर ह तोला कहीं राखही, अतिक बड़े कलाकार हो गए हस कहते, नानमुन हस, हमन तो फैन हन ओकर, वहाँ नानेपन ले ओकर पिक्चर ला देखत हन, झन भूलो माँ बाप, छैया भुइयां अइसन, हाँ, चुंदी पक गे ओकर देखत देखत। त नहीं, वो सही में करे हे से करके तो भयंकर खुश होगे कि अरे तो तोर मतलब सौभाग्य के बात है कि बेटा तोला सतीश सर अपन पिक्चर में राखे हे। तो वाकई में ये एक कलाकार बर सपना होथे कि सर सन काम करना, काबर बहुत टाइम लग जाथे सर सन काम करे बर। जैसे बहुत झन मन सुने हमला कई 8 साल, 9 साल ऐसे काम लग गए। तो हमर ये सौभाग्य के बात है कि हमन बहुत छोटे जगह से आथन, वहाँ से अपन मेहनत से यहाँ जनता के मया दुलार से यहाँ तक पहुँचे हन और सर के नज़र में आए हन और ओमला लगिस कि हमर से कुछ वो निकलवा सकथे, तो ये हमर बर बहुत बड़े बात। तराश के एक बना देथे, जो पत्थर रहिथे तेला हीरा बना देथे वो। और ऐसे कई उदाहरण हवय हमर छत्तीसगढ़ में। आपके घर में का रिएक्शन रहिस हे? ओ पाजी भी आपके पड़ोसी हाँ, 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 वो आसपास में रहिथे, भटकत रहिथे पाजी हा। ठीक है, मैं निकलत रहेंव तो मोला एकदम धर लिस, बोलथे, "औ निपोर दी, कित्थे जान दी होय?" के मैं केहेंव, "मैं पिक्चर करे जात हूँ।" "औ निपोर दी, अपने थोथना देख दी होय?" किथे। मैं केहेंव, मतलब थोथना ते कुछ नहीं कर सका चाहिए, मतलब पिक्चर के लायक ऐसे टाइप के वो कर रिएक्शन मतलब वो इसने बोलथे कि अपन आप ला देखे जैसे करके। हाँ। तो मैं केहेंव, "मोर थोथना ला देख दी, तभे सतीश सर साइन कर दी होय," ऐसे केहेंव मैं। वो चुप हो गइस। वो बोले, "चल निकल वो पाजी," ऐसे कट लिस वहाँ से। वो डर्रा गिस, सतीश सर के नाम सुनते ना हड़बड़ा गिस हे। एक खतरा आदमी है पूरा, ऐसे करके। एकर से लगना सही नहीं है। तो संगवारी हो, ऐसे ऐसे घटना घटे हवय, अब का बताई। तो अभी जब शूट चालू हो गए हे, का कुछ सीखे बर मिलत हे सतीश सर के अभी तक के, का का? टैलेंट तो सब, मतलब मैं अलगे चीज़ बतात हूँ। मैं अपन बचपन के बात बतात हूँ, जब मोर माँ ह सतीश सर के जो पहला फिल्म रहिस हे, ओला दिखाए बर लेके गे रहिस हे, तो मैं बहुत छोटे रहे हूँ। त उतना भी छोटे नहीं रहे हूँ, त माँ ह मोला गोदी में पा के ना टिकट काटे, "3 साल के तैं रे रोगहा," ऐसे के और ना लेडीज में जगह, अब सतीश सर के फिल्म तो शुरू से धमाल मचाथे, जगह नहीं रहिस ना, तो खड़े खड़े देखे रहे पिक्चर ला। अच्छा, मतलब और पाए रहिस तो कैसे खड़े देखे? एंट्री में पाए रहिस ना जी, लइका है कहिके। अच्छा, टिकट कटाए टिकट कटाए टाइम वो पैसा बर बोलथे, "एको टिकट," ऐसे कहिके। फंस रहे हो पाजी। हाँ, नहीं, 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 फंसत नहीं होगा। ऐसे काहे वो पाए रही तो नानचुक लइका था, ज्यादा रेंगे नहीं सके करके। अंदर हाँ, और जैसे घुसी तो ओकर बाद फिर खड़ा हो बेटा, देख। ठीक है, ठीक है। पूरा थोड़ी देखो। हाँ, तो सीट नहीं रहिस हे तो का बोलथे, हम खड़ा होके देखेन। अउ आज ओकर फिल्म में, मतलब हमर बहुत सौभाग्य है कि मोर, मतलब ये मन तो एक्सपीरियंस आदमी, डोकरा हो गए मन फिल्म इंडस्ट्री में भी, लेकिन मोर जो पहला फिल्म है, मतलब मोर सौभाग्य है कि मैं सतीश सर के फिल्म से ये इंडस्ट्री में आवत हूँ। और मतलब जैसे आप बोले कि पहला दिन का रहिस करके, तो एकर मन के सौभाग्य रहिस हे भाई कि मोर डायलॉग सबसे पहला रहिस हे। हाँ। और मैं अपन डायलॉग ला भुला गया जब सर पूछिस था। नर्वस 19 के शिकार हो गए कितने? हाँ, मैं हड़बड़ा के, मतलब पूरा एक्चुअली हमन शूट करथन तो अपने अपन लोग, लेकिन यहाँ पूरा ताम झाम सामने में रहिस हे। तो ये सतीश सर के जो बोलथे ना तपस्या है, तपस्या के सामने में नवा मन थोड़ा सा हड़बड़ा जाथे। हाँ, भले हमन कतनो शूट करे हन, करीब 5 साल से मैं करत हूँ, लेकिन जैसे सर बोलिस ना, "हाँ, डायलॉग बोलो," मैं, "सर, ये वाला है ना कि स्टार्टिंग में?" "हाँ, वही है।" "सर, भुला गया हूँ सर," ऐसे करके। हालांकि सतीश सर एकदम पानी की तरह है, जैसे तैं ह रहिबे वैसे टाइप के तोला ढाल देथे। हाँ, तहन सर ह बोलिस, "ले बेटा, तैं एक बार प्रैक्टिस और कर ले," करके, तो कुछ टेक लेन, ओकर बाद मोर डायलॉग ओके हो गया। अमलेश भाई, आपके पहली दिन के कैसे रहिस हे माहौल? कुछ अंदर में चलत रहिस हे? मैं तो का बोलथे, जब स्क्रिप्ट पढ़े हूँ तब से एक्साइटेड रहे हूँ कि अच्छा से करूँ ऐसे करके, लेकिन सतीश सर सामने में बैठिस, कैमरा ऑन होइस, तो एक ठो हमर परीक्षा हरे, है ना? परीक्षा में जो हमन ला नर्वसनेस फील होथे, वो तो मोला होबे करिस हे, लेकिन पेपर बांटी तेकर बाद। हाँ, कर डारबो निपोर, इस वाला चक्कर में करे कोशिश करे, मलवा चलवा बिल्कुल हमेशा करता हूँ। भैरा काका के पावर हाई छे। अरे, आशीर्वाद हावे ओकर मन के। अनिल भाई, आपके कैसे रहिस अनुभव, पहला दिन, पहला? बिल्कुल, एकदम पहला दिन मस्त, 3:30 बजे उठ के, सूत उठ के, नहा धो के एकदम रेडी। और वाकई में जो सर के साथ काम करना, मतलब अलग एक्सपीरियंस है, मतलब वो टाइम के एकदम पंक्चुअल है। मतलब सब चीज़ करो लेकिन टाइम टू टाइम होना चाहिए, तो हर चीज़ टाइम टू टाइम। तो ये सीखे बर मिलिस। और सेट में सर बताइस भी, बहुत सारा चीज़ समझाइस भी, तो पहले ही दिन अच्छा लगिस कि यार हमन बहुत अच्छा जगह ना आहन और यहाँ से बहुत कुछ सीख के जाबो। जेन मन सपना देखथे वो जगह में हमन बिल्कुल, बिल्कुल। ये तो मतलब अभी भी ऐसे लगथे कि कुछ सपना उपना देखत होबो यार, ऐसने कहाँ हमला ली, ऐसे टाइप से। और भाई मन भी इतना टैलेंटेड टैलेंटेड है भाई, तो पूरा एकदम पूरा वर्ल्ड वाइड फेमस हो गए छत्तीसगढ़ में। भले वर्ल्ड वाइड हो, लेकिन काला हो गए, ब्लैक डायमंड ऐसे की। तो अब हमन बात करी अमलेश भाई से, काबर कि जोन एखर साथ में अपोजिट जो हीरोइन है, बेहद खूबसूरत है। और हमन एक फिल्म सॉरी लव you जान में मैम के साथ में कॉलेज वाला सीन करे रहेन, जेन में हमन ला छेड़े, सॉरी, हमन ह ओला छेड़त रहेन और हमन ला वो ह एकदम से चिढ़ा के फिर बोलथे, "तुमन मुर्गा बनो" करके। तो वहाँ वाले सीन में फिर वो कुकड़ू कू ऐसे करके चिल्लात हन, वो वाले सीन है। तो बहुत अच्छा रहिस हवय और मैम बहुत, जैसे कि बताएं वैसने है। और अमलेश भाई के हमन अंदर के वो बात ला जानना चाहबो कि जब वो ह एज ए लीड ओखर साथ में काम करत हे, तो अभी एक दो दिन के जो शूट होए हे, ओखर दौरान में कैसे अनुभव हे, का कुछ ओखर बर, ओखर साथ जाने की कोशिश करें? बिल्कुल सर, सर से बात होइस कि सबसे पहले कि मोर अपोजिट में एल्सा घोष रही कि, तब मैं तो नहीं जानत रहे हूँ। हाँ। काबर नाम से बहुत कम जानता हूँ मैं, हाँ, लेकिन फोटो देखे से मैं जानता हूँ, काबर बहुत पहले मैं ओकर वीडियो देख चुके रहे हूँ। हाँ। तो फिर वो बाहर के हरे और मैं, हाँ, छत्तीसगढ़ के हरव, तो थोड़ा सा बॉन्डिंग अलग होही, इस टाइप के सोचत रहे हूँ मैं, हाँ। लेकिन जब शूट में आइस तो फिर बहुत पंक्चुअल हावे, बहुत प्रोफेशनल तरीके से एक्ट्रेस हरे वो, बहुत अच्छा एक्टिंग करथे, मतलब मैं बोल भी नहीं सकूँ ओकर बारे में। वन टेक, जहाँ तक वन टेक आर्टिस्ट है, हाँ, जो अगर एक बार समझा दिस ना तो वो फिर वो एकदम सेम टू सेम कर देथे। एकदम पक्का। मैं देखे सॉरी लव you जान के टाइम। हमन तो का बोलथे, छत्तीसगढ़ में रही के डायलॉग बार बार प्रैक्टिस करथन। हाँ। वो आथे धड़ाधड़ बोल के चल देथे। हाँ। और जो चीज़ अगर मूवमेंट भी अगर वो लोग सिखाथे ना, तो वो मूवमेंट वो एकदम परफेक्टली कर लेथे। हमन बात करिए अब दू झन, एक झन तो लीड तो हवय अमलेश भाई ह, लेकिन दू झन ओखर दोस्त है, तो दोस्त के ओखर अउ होही गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड कुछ? अभी तक तो नहीं मिले। सतीश सर ह कुछ व्यवस्था करे हे आप मन? व्यवस्था के शायद जानकारी अभी तक तो नहीं होए हमला। हाँ। ठीक है, और जो भी अभी हमन कहीं बता भी नहीं सकत हन। होही तेनो सस्पेंस है भैया। होही ना तो माँ कसम बिकट मजा आएगा। अनिल भाई। नहीं, अब भाई ला हीरोइन मिल गए तो हमन ला तो चाहिए भी नहीं। हमर मतलब भाई के खुशी में हमर खुशी है। और भाई ला इतना खूबसूरत मिल गए है हीरोइन ह, तो भाई हमला नहीं। बात है कि बाहर बात है? ये कैमरा बर हरे। कैमरा बर हरे, लेकिन ठीक है, अब भाई के खुशी मतलब अब भाई से बढ़कर कुछ नहीं है। तो भाई के खुशी मतलब हमर खुशी। क्या बात, क्या बात। तो संगवारी हो, ये मज़ेदार इंटरव्यू चलत हे, आप मन ला बिल्कुल ऐसे नहीं लगही कि ये इंटरव्यू है और फिल्म के बात है, सारा कुछ है। तो कतेक दिन रहे के प्लान है? पूरा सब लेके आए हैं ना आप मन? हाँ, मैं सब लेके आया हूँ, बाकी व्यवस्था वगैरह आप मन कब मंगात हव। हाँ, अच्छा। अरे बाप रे। बैरा काका, का का जोरे हे आप मन? सब अपन कुर्ता उर्ता सब ला जोर दे हे, वो तो भुला गए कि ऐसे करके, हाँ। मोर चड्डी कुर्ता सब ला जोर दे हे, ठीक है, बढ़िया है देख, सब। पलटी उलटी तो नहीं करे? नहीं, नहीं, नहीं। अब मैं खुद नहीं देखे होंगे। एक आध ठो मेरा निकल गए थे। फूफा और फूफी है। पूरा एकदम, फूफा के कुछ कुछ सामान गलती से आ गए हे, तो फोन कर रहिस हे कि लौटा देबे बेटा, ऐसे कहि के। हाँ, तो पूरा एकदम मतलब खाए पिए के सामान पूरा लौटा देबे, ठीक है, बोलिस लौटा देबे कि लोटा चला धर के आ गया। भैरा का खबर रही हो। ठीक है, तो संगवारी हो, अउ कुछ विशेष बात होही जेन ला आप मन दर्शक मन ला बताना चाहू, और आपके फैन फॉलोइंग हे तेन मन ला, आप मन के जतका फैन फॉलोइंग हे तेला एती पलटे बर कुछ हे का सीजी नरेश में थोड़ा बहुत लाए बर? सबसे पहले तो ये बताना चाहूँ कि हमन सीजी नरेश में आथन, इंटरव्यू एकर से दे देथन कि हमर बहुत ही खूबसूरत फिल्म बनत हे जेकर नाम हवे ले शुरू हो गे मया के कहानी, जेकर डायरेक्शन सर करत हवे, सतीश सर हा, और हमन सबो कोई हावन। और संगवारी हो, बहुत अच्छा खूबसूरत फिल्म है, लव स्टोरी फिल्म हावे, और बहुत अच्छा अच्छा गाना है, बहुत मतलब मैं बता नहीं सकों, काबर नहीं बताऊँ, काबर कि फिल्म देखे जाहू तभी पता चलही यार सब कुछ है। अभी बता देबो तुमन हा तो हम तो सुन डलेन भैया। सबसे पहली बात, मोर थोपड़ा देखा तो कठवा के बनाया असन दिखत हे, मैं बचपन में रहे हूँ ऐसने, तो बिल्कुल जो मोर यूट्यूब में, मोर टिकटॉक में देखत रहे वैसने नहीं हों। सर एकदम नवा गढ़ के निकाले हे मोला एकदम, और सबो के गढ़ के निकाले हे, तो कुछ ना कुछ नयापन होही, ये आप मन जान लो। तो बिल्कुल आप सबो से रिक्वेस्ट करहूँ मैं, यहाँ हाथ जोड़ के निवेदन करहूँ आप सबो के, थिएटर में जाहू और एकर आनंद लहू। बिल्कुल, एक चीज़ मैं और बोलना चाहूँ कि जितना भी दर्शक आप मन देखत हो तो मेहनत करत रहो, ये जतिक हे ये हमर मेहनत के ही फल हे भाई। आज यूट्यूब में इतना नाम कमाए के बाद आज लीड आए हे, तो ये कहीं ना कहीं एकर पूरा मेहनत हे। तो मेहनत करहू तो आप जरूर सफल होहू। तो बस ऐसे हे कि आप मेहनत करत रहो, फल एक दिन आप ला जरूर मिलही। तो जितना भी सीजी नरेश वाले दर्शक मन हे या अभी जो नया देखत हो तो पूरा चैनल ला बढ़िया से सब्सक्राइब वब्सक्राइब, लाइक वाइक कर दे रहू, काबर कि बहुत जबरदस्त जबरदस्त चीज डालत रथे भैया। अभी हमला इंटरव्यू के बुलाइस, सब इंटरव्यू नो हे कहि दिस ना यार। हमारे साथ धोखा हो गया। एक बात बोलना चाहूँ, ये सब के श्रेय जाथे आप सब्बो झन ला। बिल्कुल। बिल्कुल, आप सब्बो झन ला श्रेय जाथे। अउ ये फिल्म भी बनत हे, आपे मन बर बनत हे, तो आप मन के सपोर्ट नहीं रही तो बिल्कुल हमन ह काय कांदा बरी करबो। तो बिल्कुल देखे बर जाहू, मया दुहू, जैसने सब्बो हमर यूट्यूब जितना सोशल मीडिया प्लेटफॉर्म में देथे तैसने। अउ एक अउ बात बोलना चाहूँ, निपोर के मन देखत हो कैसे कहात हे अपन अपन मतलब के बात, लेकिन मैं पिक्चर ला देखो, अब बेचारा गरीब आदमी इंटरव्यू ले बर आए हे, देखत हो, सब्सक्राइब करे बर तो बोले ना यार। हाँ, तैं एक कनिक बोले हस, ठीक है, तो मैं बने से बोलत हूँ, सब्सक्राइब करो सट ले और घंटा ल दबा लो फट ले, ताकि आप मन ला मिले हम सब के वीडियो सबले पहली। अब मतलब हमर सबके ही आथे ना जी, अच्छा, इंटरव्यू वाला। हाँ, ठीक, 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 ठीक। तो हाँ, हाँ। अब इंटरव्यू ला काट के बना सकूँ, वो सर ला बुलाहूँ मैं, ठीक है? वो दे, वो जबरदस्त बोलथे, तो बिल्कुल। हाँ, सलीम सर। हाँ। चाचा। चाचा। अरे अच्छा, आना, आना, आना। बात कर रखा। काटे लाग भाई। हाँ, ठीक। तो संगवारी हो, ये वीडियो हा इहें तक हे, 18 मिनट से ऊपर हो गए हे और आने पर दी, सब्सक्राइब कर दी, जल्दी जल्दी शेयर कर दी ओए। ओए, ओए, ओए। तो संगवारी हो, ये वीडियो हा जरूर आप मन ला बहुत पसंद आही और एकरे बर ठोक दो लाइक और सब्सक्राइब, और सब्सक्राइब के बटन ला चाहे जो भी हो, सब्सक्राइब कर दो और देखत रहो सीजी नरेश। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ कोई सवाल अगर हे आप मन के मन म, तो फटाफट कमेंट्स के माध्यम से पूछ लो, फिर हमन रिप्लाई नहीं करे। बिल्कुल, कमेंट करो आप मन हा, और पूरा आप मन ला हमर से अगले वीडियो मिलही, पक्का मिलही। आप मन ला हमर से, रुकना का, आप मन ला हमर से जो भी सवाल हे, क्वेश्चन कर देना हम तीनों में से, ठीक है। और वो ये सवाल मत पूछ यार, गर्लफ्रेंड हे, डौकी हे, का हे, बार बार वो नवा सवाल पूछूं आने वाला, ठीक है, कि के ठन सेटिंग हे, ऐसे वाला, ठीक है। ऐसे कुछ भी पूछ सकता, जो तुम्हार मर्जी है पूछ सकता। वो सवाल नरेश भैया, तो जिम्मेदारी बता देता हूँ। बिल्कुल। ठीक है, अब हमन कमेंट ला पढ़बो, कौन कौन का का लिखे। व्हाट्सअप करहूँ ना, जो कमेंट्स आही तेन ला। व्हाट्सअप नहीं करना, तो आना है लेके, हमर मन के पूरा इंटरव्यू लेना है। ये मन नहीं डला भैया, ले हो इसलिए। तो संगवारी हो, अब जावत हन, और जाते जाते फिर से अमलेश भैया से एक बार और बात करना चाहता हूँ। जो छोटे अमलेश है, अमलेश 2.0, नानचुक, ओखर कैसे रिएक्शन रहिस हे, पापा कहाँ जात हे, बतावा। काबर कि हमन कई ठो वीडियो में देखे हन, जब कहीं जात हव आप, तो वो रोवत रहिथे बहुत, "महूँ जाहूँ, महूँ जाहूँ" के। बहुत ज़्यादा रोवत रहिस हे। अब पता नहीं, अब थोड़ा सा बड़े हो गए, अब समझदार हो गए, पापा इतना दिन बाद छोड़ के जाते कि थोड़ा सा इमोशनल अत्याचार करत रहिस मोर साथ। मन भी नहीं करत रहिस, लेकिन आप मन बर तो डौकी लइका ल छोड़ के आए हैं यार। सही बात है। तो संगवारी हो, मेहनत के फल मिलही। और ये मन भाई मन ह, जो अनिल भाई है, अमलेश भैया है और घनश्याम भाई, ये मन जो मेहनत करत है, ओकर फल ला आप मन ह एक पुड़िया में बंद करके रखी, और जब भी फिल्म के अनाउंसमेंट होही, वो दिन है खुलही, तो आप मन ला पूरा, क्या बोलते हैं, कथरी, चद्दर, अउ बोरिया, सब ला घर में बिस्तर, छोड़ के चटाई टिकस उटाई, कटा के आना है। सब चीज ला घर में छोड़ दू और फटाफट आहू फिल्म देखे बर। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जितना भी दर्शक, हाँ। एक्शन। तो जितना भी दर्शक आप मन हमर ये वीडियो ला आखिरी तक देखत हो, तो आखिरी तक देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अपन कीमती समय ला निकाल के आप मन वीडियो ला देखे हो, तो जितना आप मया दुलार हमला अभी तक देवत आत हो, तो अतना मया दुलार देवते रहो, हमेशा अपन आशीर्वाद बनाए रखू और ये चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। राम राम, जय जोहार। अउ ज़्यादा कुछ नहीं कहा। छत्तीसगढ़ी फिल्म बनत हे, हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री ला आप सब्बो झन के मया दुलार के जरूरत हावे, काबर के हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ला देश दुनिया में बगरान करके, तो सबो के मेहनत करत हन, पूरा टीम, पूरा क्रू बहुत ज़्यादा मेहनत करत हे। मैं चाहत हूँ कि आप सब्बो झन फिल्म देखे बर जाओ बिल्कुल। और ये फिल्म नहीं, जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे, सब्बो ला मया दुलार दो। और सीजी नरेश भैया के चैनल बिल्कुल सब्सक्राइब कर दो। जब नवा नवा होते, मतलब जल्दी से घंटा वंटा दबा दो, ताकि ना हमर जितना भी अपडेट है, सब आप मन ला मिलत रहे जी। ता ना जी, ता जी, एमन अइसने करथे संगवारी मन, बतावत हंव, एमन अपन पहली पहली बोलिस, ओकर बाद ना सब बोलिस, मोर बर काहीं नहीं बचिस, त मोर बर काहीं नहीं बचिस, त मैं कांदा ला कहा, मोला ना बतात हंव, नरेश भैया ना एकदम मोर अपने भाई है, जेला बात हम बोलूँ, मोर काहे बोले के त कइसे करव, नरेश भैया हमर बड़े भाई है, ठीक है, तो ओकर चैनल ला सब्सक्राइब करो, ठीक है, सब्सक्राइब करो, अभी तो नहीं है, तभो मैं कह देता हूँ, सब्सक्राइब करो या मत करो भैया, ये वीडियो शेयर कर दो, सब ला बता दो कि फिल्म आवत है बे, ज़्यादा से ज़्यादा शेयर करना है। देख कौन कौन ला शेयर करना है, मैं बताता हूँ, जतेक दोस्त यार है, परिवार है, और तीन चार ठो, पाँच ठो, 10 ठो, जतेक गर्लफ्रेंड बनाए हो, सब ला भेजना है, और गर्लफ्रेंड ला बोलना है कि तुम्हारा जतेक सहेली है, ओला मोर नंबर दे दो, ठीक है। चलो, राम राम जी। तो बस संगवारी हो, राम राम, जय जोहार। ठीक है, 3, 2, 1, एक्शन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वन सेकंड। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये दई बेंदरा चाप दिस। ये दई कुकुर चाप दिस।